संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कैसे हो संगवारी हो आप मन हा? नवरात्रि के आज हरे पांचवा दिन, अउ हमन हा संगवारी हो पियत हन अभी चाय। अउ आप मन नवरात्रि में कहाँ कहाँ घूमे बर गे हो संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ हमन तो अभी तक पांचवा दिन हो गे, कहीं नहीं हन, है ना जी? मगर आज सोचत हन कि जाबो देखे बर, दुर्गा देखे के संगवारी हो, मगर पता नहीं अभी फिक्स नहीं होए हे, काबर कि एक ठन गाड़ी अउ चार झन मनसे हो जथन हमन ह जाए बर। तो ऐसे लगथे कि चार झन हमन कैसे जान, अउ दोनों में से कौन लइका ला छोड़न, ऐसे हो जथे। तो अभी पियत हंव संगवारी हो मैं ह चाय, अउ अभी 10 बजने वाला हे सुबह के। 10 बजने वाला हे। अभी मैं काम बुता करके हो गए हूँ रेडी। अब खाना बनाए के तैयारी करहूँ संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो वीडियो में लास्ट तक। तो संगवारी हो, मैं चाय वाय पी के हो गए हूँ रेडी। अउ अभी टोलने वाला हूँ संगवारी, मैं सब्जी बनाए बर कुछ नहीं है तब कुंदरू। तो बने रहो संगवारी हो। संगवारी हो कुंदरू, अउ ओकर बर मैं ले लेत हूँ अभी ए टोकरी ला संगवारी हो, काबर के अभी सब्जी नहीं है, दे टमाटर बस हेबे, आलू हेबे। तभी मैं जात हूँ अभी कुंदरू हमर बारी के कतका कन हे संगवारी हो, देखत हूँ इधर ही तो टोरा नहीं है। चल तो कुंदरू थोड़ा सा टोरबो। हैं? अरे तो संगवारी हो देख सकत हो हमर गोंदा मन मस्त हो गए हे। ये दे हमर गोंदा मन ला देखो, का मस्त हो गए हे। ती हमर मंदार भी हो गिस हे, ती हमर जाम भी मस्त बाढ़ गे संगवारी हो। ये दे दहन मस्त गोंदा जगाए हन सब तनी, एक भांवर कर दे हन पूरा। एती भी हे, ये दे सब तनी मस्त गोंदा गोंदा कर दे हन। अब एती संगवारी हो मोला टोरना हे अभी कुंदरू। ये हमर सेमी देखा मिले, एक ज्यादा नार नहीं, अब फूला चालू हो गए संगवारी हो। ये दे देखत हो सेमी हमर अभी फूलत हे। कुंदरू टोरबो संगवारी हो। ये दे बरबट्टी, लाल बरबट्टी। चल टोर लेथन कुंदरू। ये मिर्चा पूरा फरत नहीं है। करेला मन कैसे देखते हैं, टोरत नहीं है, पूरा पाक पाक के पूरा गिरत हवे। ये दे संगवारी हो हमर कुंदरू देखो। हर तो जी कुंदरू टोरन दे मोला मोबाइल ला। कुंदरू मन बने फरे हे जी, अब्बड़ अकन हो गे जी, बड़े बड़े हो गे है ना? बने छे, हो जाही एक साल। ज्यादा हो जाही लागत। कोई तो खाए नहीं कुंदरू ला। ये भी एक ठक। ठीक है ना? हाँ, बड़े बड़े हो गए हैं यहाँ। बने चकन फरे हे फूल। बनत नहीं, खूबसूरत भी नहीं बनत। वो दऊ हो दे। करेला भी फरे हे। ये दऊ है कुंदरू मन। मगर ये दे जी करेला भी। करेला भी। ये दे कुंदरू मन तो ज्यादा फर गए, बड़े बड़े हो गए हैं मगर। देखो संगवारी हो, हो गिस टोर डारे ना। दे दो चार दिन में, एक दो दिन में हो जाएंगे। वो अतका पर्याप्त है, ज्यादा लगा दे। देखो संगवारी हो, करेला, बरबट्टी, एती कुंदरू, सब मिल गए संगवारी हो। चल, अब तो हो गई पापा सब्जी। अच्छा है नहीं जी, जगह कम से कम खाए बर। एक मगर ओती के पूरा टोर के लेके आ। टोरेच के लेगत हे। रास्ता हरे ना जी, पूरा बचत नहीं ओकर कारण। अउ ओ पार के पूरा लेके संगवारी, कुछ नहीं बचत हे, कुंदरू, करेला, बरबट्टी मन ला ना पूरा रास्ता रेंगइया मन सब ला लेके जात हे। अरे हा, ये सफेद बरबट्टी है ना, ये हा लाल वाला बरबट्टी है ना जी। गिर गे रहिस हे जी पूरा यहाँ। तो टेकाए हे। टेकाए हे ना, पूरा गिर गे रहिस हे। रहन दे, टूट गई। ये दे भांटा जगह हे। कीरा खाथे पूरा। ये भांटा भी पूरी बारी से देखो। कीरा खाथे मगर मन। इधर एलोवेरा हे। पूरा एक काट के कना के कोन लगात हे, कस मुकु हरे का? वो कोन लगा हे? ओतकी बड़ बड़ ला काट काट के पूरा लगा दे। एती परे हे संगवारी हो, हमर इसने रात खा। अरे हरे देखो सेमी संगवारी हो। ये सावन के लास्ट में जगाए हे ना, वो फूले के चालू हो गए हे। मगर ज्यादा हे भी नहीं हुए हे, बाढ़े ज्यादा फैलिस भी नहीं। फैले भी नहीं है, बाढ़े भी नहीं। दो चार ठन फरी लागत हे। बस। देखो संगवारी हो, फलानी ह काटत हे कुंदरू। बखरी वाला कुंदरू। बखरी वाला कुंदरू। बड़े बड़े मगर पाके नहीं है। अउ बड़े रहते सभी। नहीं, पाके थी आगे नहीं है। भैया, कतका दिन हो गए टोराए नहीं रही। पाके आगे थी। टोर टोर के लेके जाते करे। तुरंत में इंसान कम से कम आधा किलो ज्यादा निकलती। वो रास्ता हो जाते ना, सब लगे जाते तो। दे दे कन सब्जी लगी। ये देखो संगवारी हो, काय बनाथे हो? भांटा। काय भांटा आलू। तो ये कहाँ भी? टमाटर। वाह। ये दे। ये दे, ये दे। देखो संगवारी हो, तो बनाथे भांटा आलू अउ कुंदरू। अउ ये बनाथे भात, ये देखो संगवारी हो, भात। हो गिस तो भात। हाँ, भात ह हो गिस हे।